बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। काबर तैं हा मोला परेशान करे वो, फोकटे फोकट मोला बदनाम करे ए दीदी, ना। हमेशा 500 के नोट पकड़ा देथे। अब चिल्लर कहाँ से लाऊं मैं? हाँ? हाँ, राजू? ए राजू, हाँ। तोर करा हावे का? का? मोला जरूरत हे। मगर का? 500 के चिल्लर। अब मोर करा 500 के छुट्टा नहीं है। काबर के मोर पास ना, वो, हाँ, 1000 रुपया के सिक्का है। तोला 500 के छुट्टा चाहिए ना? हाँ। वही दे। हाँ। किशन भैया आथे। हाँ। मैं ओला 500 दे देता हूँ। ते ओखर से छुट्टा ले ले। ला दे। भैया, भैया, रुक, रुक, रुक। काय बे? कैसे कहा? अबे मुंह से बोलो, कहाँ बोलबे? तोर करा हावय का? हवे ना, आय? लेकिन का? अब 100-100 के पांच ठन नोट। अबे तो ऐसे बोल ना, अतेक सस्पेंस काबर करत हस? ऐसने बोलिस तो महू बोलत हूँ। होही तो दे दे। ए ले, मैं जात हूँ। फंस गे रेहेंव दादा। बसंती, जब भी तोला चिल्लर के जरूरत पड़थे ना, मोर ले मांग ले कर, ठीक है? अच्छा, ये बात है। दो, तीन, चार, पाँच, छः, नहीं, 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 पाँच। पूरा 500 रुपया है। अउ कभू जरूरत पड़ी ना, त मांग लेबे, शर्माबे नहीं है। उषा। अरे मुंह नहीं है का यार, बोल नहीं सकस? मैं तो पहले ही जानत रहेंव कि दाल में कुछ काला है। दाल में कुछ काला है? का मतलब? खुद तो दूध वाली ले चक्कर चलात हस, अउ मोर ले मतलब पूछत हस। ओहो, हे भगवान, उषा, मैं कोई चक्कर वक्कर नहीं चलात हूँ वो। मैं खुद देखे हूँ अपन आँखी ले बसंती ला 500 रुपया देवत। हाँ, मैं ओला दे रहे हूँ। चिल्हर देवत रहिस ना? हाँ। हे भगवान, अउ कतक झूठ बोलबे? अरे, अरे, उषा, मोर बात तो सुन, उषा।